बोलिए स्वामी श्री दादू दयाल महाराज की। सब जय बोलो। बोलिए श्री महाराज की। बोलिए भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज की। बोलिए चार भुजा नाथ की। बोलिए सदगुरु। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सनाथ। श्रवणा शब्द सुणाय के, मस्तक दरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल रो, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साधु री, जीवत मोक्ष सुख राम। पलटू हम तीरथ चले, बीच में मिलगा संत। एक मुक्ति की खोज में, मुक्ति मिली अनंत। तीरथ संत समाज आत्मा गंग है, तट है शील संतोष, दया जहाँ तरंग है। निर्मल नीर गंभीर ज्ञान धारा बहे। अरे तू जोशी रे मारी मात। आज रो आनंद मेरा सतगुरु आया है, आज रो आनंद मेरा, बोलो। आया है परवाना कान सबद सुनाया कान, लाया है परवाना कान। नारियल लीनो हाथ अबे पड़काया है, नारियल लीनो हाथ अबे। आज रो आनंद मेरा सतगुरु आया है, आज रो आनंद मेरा सतगुरु आया, मेरा बंधन छुड़ाया है। घर आवे साथ सकल मिटावे त्याग, जिन घर आवे साथ सकल मिटावे। अरस पारस हुई भरम कटाया है, अरस पारस हुई। हाँ, आज रो आनंद मेरा सतगुरु आया है, आज रो आनंद मेरा सतगुरु आया, मेरा बंधन छुड़ाया है। हाँ, सायब कबीर सा ब्रह्मता को नहीं लागे क्रम, सायब कबीर सा ब्रह्मता को लागे नहीं क्रम। जीवां री तो बंदी छोड़ काल से बचाया है, जीवां री तो बंदी छोड़। धर्मी दासन के दास रखियो तुम्हारे पास, धर्मी दासन के दास रखियो। चरणां री ओट देके पार लंघाया है, चरणां री ओट देके। सतगुरु आया, मेरा बंधन छुड़ाया है, सतगुरु। बोलो राम जी महाराज की। अनंत श्री दरियाव जी महाराज की। बोली दादू दयाल महाराज की। सदगुरु सुखराम जी महाराज की। भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य श्रीमद दरियाव जी महाराज रे पावन चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य सदगुरुदेव महाराज रे चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान परम पूज्य देवल धाम सूं पधारियोड़ा पूज्य उत्तराधिकारी जी श्री राम निवास दास जी महाराज रे चरणां में बारंबार प्रणाम। परम पूज्य श्री परमानंद जी महाराज, आप श्री रे चरणां में प्रणाम। परम पूज्य श्री शरणदास जी महाराज, आप श्री रे चरणां में प्रणाम। रमण राम जी महाराज, सुखदेव जी महाराज और विराजित बहुत ही जो सुंदर सत्संग संत वाणी रो जो प्रचार प्रसार कर रिया है पूज्य कृष्णा बाई और भाई जी महाराज, आप साथ विराज्या, सभी संतां रे चरणां में बारंबार प्रणाम। विराजमान सभी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर आज सत्संग रो जो आयोजन रामकरण जी रे घर सत्संग रो जो आयोजन हो रियो है, इता संत महात्मा पधारिया, सज्जनों, दादू जी महाराज लिखियो, दादू इण संसार में ए दो ही रतन है अमोल, एक साईं एक संत जन जिनका मोल नहीं तोल। इस संसार में दो जो अमोल रतन है, जेरो कोई मोल तोल नहीं है। एक साईं, एक तो परमात्मा। सज्जनों, भगवान रो उपकार कितो है आपां माथे, अनंत है, जेरो कोई अंत नहीं है, वार पार नहीं है। माँ रे उदर में हा, कुछ नहीं करता, कोई उद्यम नहीं करता, व्यापार नहीं करता, उठे भी भगवान अपनी रक्षा करी। लिखे उदर में कई उद्यम करता और वहां भी मिलता खाना, और बालपणे री शिशु अवस्था माता पे पिलाना। माँ रे गर्भ में हा, बी समय अपनी रक्षा कुण करी? भगवान करी। और कैसे दादू जी महात्मा लिखियो, दादू जिण पहुंचाया प्राण को, उदर उदरमुख सीर, जठरा अग्नि में राख्या कोमल काया शरीर। जो जठरा अग्नि में भी परमात्मा अपन बिल्कुल एकदम अपनी सुरक्षा करी भगवान। और जैसे ही बालक रो जन्म हुए जी, माँ रे पूरा शरीर में खून आया करे और बालक रो जन्म लेते ही भी माता रे स्तना में दूध आ जावे सज्जनों, और परमात्मा आपां ने जीवन दियो है। तो भगवान रा उपकार, भगवान री महिमा, भगवान रा गुणगान गावां उतना ही कम है। और फिर दूसरे नंबर के एक साईं रे एक संत जन, फिर संत, भगवान तो जीवन दे दियो, पर ज्ञान कुण दियो? संत दियो। और संत नहीं वेता जगत में तो वो जळ मरतो संसार। मानव जीवन भगवान दे दियो, पर ज्ञान, भक्ति, विवेक ये संत दिया करे। इण वास्ते दरियाव जी महाराज लिखियो, दरिया सांचा राम है और फिर साचा है संत, वे तो दाता मुक्तिकार, वे मुख नाम कहन। भगवान सच्चा और फिर संत सच्चा है, जो ज्ञान दे और ये जन्म मरण रा भव बंधन सूं आपां जीवां ने मुक्त करे। अनंत संतां री महिमा है। तो सज्जनों, महात्मा लिखियो ने, नरोत्तम दीनो राम जी, सतगुरु दीनो ज्ञान। अब घोड़ा खड़ दो रे मर्दां रो, आयो मैदान। भगवान मानव जीवन दियो, संत आपां ने ज्ञान दियो। अब अपने पास में स्वतंत्रता है सज्जनों कि कैसे जीवन जीवणो। कितनी संतां री महिमा करां, उतनी कम है ये धरती। तो अनंत श्री दरियाव जी महाराज, भक्त शिरोमणि मीराबाई जी, परम पूज्य महान संत सुखराम जी महाराज और अनेकों संतां री ये पावन भूमि है। तो सज्जनों, अब यदि आपां भक्तियों वंचित रहा तो आपणी कमी है। और संतां री कितनी महिमा, बे महापुरुषां री कितनी महिमा करां। धर्मदास जी साहिब लिखे कि आज रो आनंद मेरे सतगुरु आया है और सतगुरु आए मेरे बंधन छुड़ाया है। इमें एक बहुत सुंदर जो बाणी लिखी, जिण घर आवे साध रे सकल मिटावे वाद। सारे प्रकार रा वाद विवाद है जिका संत जठे पधारे बठे स्वतः ही मिट जाया करे। इतनी जो संतां री कृपा है। अरे जो नाम लेवा री महात्मा विया, बे तो कोई रे घरे भोजन भी कर लियो और भावपूर्वक बे ने कोई भोजन भी जिमायो तो बेरो ही कल्याण हो। इतनी संत और सतगुरु घर आवे, बेनो सत्कार करे, सम्मान करे। फिर कैसे सज्जनों राजी वे के मोतियां रो चौक थयो और हीरा रो प्रकाश भयो, सतगुरु बैठा चौक जुगती लगाया है। ऐसे भावपूर्वक अपने गुरु महाराज ने घर लेन आवे और वेरो सत्कार करे तो कबीर साहब लिखे, प्रथम लाभ चरणामृत लेके जे कोई शीश निवावे और कोटि तीर्थ रो फल से जान वे घर बैठा ही आवे। इतो लाभ मिल जावे। जैसे प्रसंग आवे, जिस समय दरियाव जी महाराज सशरीर हा इस संसार में, तो सांजू में दरियाव साहब रा भक्त हा मोदानी परिवार, तीन भाई हा और बहुत ही भाविक हा गुरु महाराज रा। एक दिन निवेदन करियो कि कृपा करो, मारे घर पधारो, सत्संग करो। ठीक है भाई, फलानी तारीख तिथि रा थारे उठे आऊं। आ तारीख दी जण बे बाणिया बहुत खुश हुया। पूरा गांव में संचार करिया कि भाई म्हारे के दरियाव जी महाराज पधारी, दर्शन लाभ लेणा है, सत्संग रो लाभ लेणो है। बे बहुत कोड करियो। अच्छा, दरियाव महाराज वापिस रवाने होगा। अब बे कांई करियो कि कोड कोड में भोजन जिमाणी भूल गया। 7 दिन रह गया। 7 दिन रह गया। 7 दिन ही भोजन कोनी करायो। हाँ, तो ये वे सके। कुल मिलाय महाराज श्री कह रिया कि भाई 7 दिन बठे रुकिया। जणा को लंबो चौड़ो परिवार हो, तो ओ भाई देखियो कि भाई ओ जिमाड़ दिया वेला महाराज श्री ने। ऐसे 7 दिन तक दरियाव जी महाराज बठे बिराजिया और दरियाव महाराज ने भोजन नहीं कराइजे, वे भूल गया। वा सत्संग में लाभ लियो और खूब महाराज श्री सत्संग सुणाई। फिर रवाने विया वापिस। तो सांजो गांव रवाने विया जण बीच में कुड़ी गांव आवे। कुड़ी गांव में एक किसान जिका खेत में आपरे बैठा गंवां री रुखाली करता, गंव बायोड़ा बेने। दरियाव महाराज ने आवता देख्या जण बे इत्ता हर्षित हुया, इत्ता जो बेने हर्ष हुयो रे कोई संत पधार रिया। बे भावुक हा। दरियाव महाराज ने देख्या जण बे हामे जाय प्रणाम करिया। और अरे दरियाव जी महाराज? के हाँ भाई। ठीक है, तो महाराज ओ म्हारो खेत है, कृपा करो आप थोड़ा होळा जीम लो। जण दरियाव जी महाराज बीरे खेत में गया तो भाई ठीक है, महाराज तो 7 दिन भोजन नहीं करियो। और वो भाव बिल्कुल विनती करी कि म्हारे घर चाल भोजन, म्हारे खेत में चाल, थोड़ा होळा जीम लो। और वो बहुत बढ़िया भाव में होळा जिमाड़िया दरियाव महाराज ने, दरियाव महाराज होळा जीमिया। वाह, प्रेम जिमाड़िया। और सज्जनों, भाव रो ही विया करे भोजन तो। महात्मा लिखे ना कि राम भोजन भावकार लगे राम रे भोग, और भाव बिना अमृत गरल हरिजन जाणे रोग। यानी कि भोजन तो भाव रो और वो ही भगवान रे भोग लाग्या करे। तो भोजन कर और फिर रेण री तरफ पधारिया। अब बे पाछा जो बाणिया लोग जद हथाई करी, चर्चा करी, जण बेने पतो चल्यो रे, 7 दिन महाराज अठे बिराजगा र आपां जो भोजन जिमाणी भूल गया। अब कड़ी करी, बहुत बेने गिलानी वी, बहुत बे हीन भावना अपने ने देख्या रे गजब रा काम वेगा, महाराज 7 दिन भोजन नहीं करियो, जण बे भीर विया, रेण पधारिया। रेण पधारिया जण दरियाव सा बिराजता और कियो महाराज बहुत बड़ी म्हारूं भूल वेगी है और आ म्हारे गिलानी पूरी जीवन भर रह जाए कि आप म्हारे पधारिया, सत्संग तो करी पण आपने मैं भोजन जिमाणी भूल गया। तो दरियाव साहब ने विनती करी पाछा पधारो। दरियाव साहब कियो भाई अब तो पाछो पधारणो वे नहीं, सत्संग रो लाभ तो थे ले लियो 7 दिन, पर भोजन रो लाभ वो जाट ले लियो, बी जाट रो की नाम हो। तो कियो कि भाई केशव जाट, तो कियो भाई वो भोजन रो लाभ तो केशव जाट ले लियो। अब जणा आ म्हारे जीवन भर पूरी गिलानी रह जाए। तो दरियाव साहब के भाई एक उपाय है, यदि वो संकल्प ले ले ऐसो कि भाई मैं जो खेत में रुकर होळा जीमिया, और वो संकल्प ले ले कि दरियाव महाराज जो होळा जीमिया बीरो पुण्य थां भायां ने प्राप्त हुए, तो थाने मामलो बैठ सके। बाणिया होशियार, तो ठीक है महाराज। गया घरे और हीरा पन्ना री पोटली लाया और कुड़ी गांव आया और किसान रे घर आया और किसान ने हाथ जोड़ विनती करी कि भाई बाबा, दरियाव महाराज म्हाणे अठे 7 दिन बिराज्या। जण बाबो कियो भाई म्हारा बहुत मोटा भाग आवती थे म्हारे खेत में होळा जीम्या। तो आ थने हीरा री पोटली देवां और इरे बदले में मने वो पुण्य दे दे जिको थारे घरे, थारे खेत में होळा जीम्या, वो पुण्य दे दे तो थने हीरा री पोटली दे दां, तू हात जन्म में इतो नहीं कमा सके। पण अठे जाट होशियार निकलियो भाई, वो कियो ये घाटा रा होदा कुण करे है? आ तो भाई घाटा रा होदा मैं तो नहीं करूं कियो। और म्हारे कोई दरियाव महाराज री कृपा हूं घरे छाछ राबड़ी रोटी री कमी नहीं है, पूरे जीवन भर दिया जाए, पण ओ घाटा रो होदो तू पूरी संपत्ति दे दे तो ही नहीं करूं। क्योंकि सज्जनों, किशनदास जी महाराज लिख्यो, लाखों लेखे पुन करे और सौ तो जासी खूट, किशनदास निज संत का एक ही ग्रास अखूट। लाखों लेखे पुन करे, यानी लाखों अरबों रो पुन कर दे, वो एक दिन खत्म हो सके। बीरूं भाई पुन स्वर्ग रो राज मिल जाए और ऊंचो पद मिल जाए, और जिस दिन पूंजी खुटी, जिस दिन पाछो मृत्यु लोक में आणो पड़ी। पर किशन दास निज संत का, पर दरियाव जी महाराज जैसा, सुखराम जी महाराज।